बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सम्याच्या पडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावरीन गरबीत जाली. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. आबळे सम्याचे साखर नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. आणि देवाचो पूत मनीस जालो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा भाग्यवंती देवाची माई आम्हा पसोत विनंती कर. माग्या येसु म्या बडव्यान बरी खबर दिल्यावर तान क्रिस्त कोण घेतले आम्ही सण झाल्या कष्ट आणि कुसळ जीवनपणाचा आनंद पावशे तुझी कृपा आमच्या अंतस आम्ही मागता क्रिस्त आमच्या सम्यासमोर फाक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या देवा गेल्या भडव्या त्यांच्या दयेन माका दिलाय तुझ्या ताब्यात तुझी मोठी ज्वालाय माका बाल आणि सलय आमेन. कृष्ण विषय दीतांका येसु प्रकाश तुमचे पंख समाधानी विषय आमेन. श्रेष्ठ भडव्या सा मिंगेली आमच्या जुजादांका सुबाल देवसराच्या खोट्यापणाचे आणि पासांचे आड येऊन काढाली तुम्ही देवतांका फरमान देऊन कळातून आणि तू या सर्गावैल्या फौजींच्या कुवारा आत्मे विभाडून संसारा विस्तारला सैतानाच्या हेरपट्यात देवाचे पदवे आमेन. म्हणता देवा पदवेदार बापा सर्ग आणि पृथ्वीच्या येशू ख्रिस्ता चे क्लेश सुता आमच्या सम्याक जो पवित्र अहंकार मर्यादा जन्मलो पॉन्स पिलातका ताका क्रुसार जोडलो तो मेलो आणि ताका निकेतलो तो मेल्ल्यामध्ये देवलो सदिसा मेल्ल्यांतलो जिवंत सोडलो पदवेदार देव बापाच्या उजव्यावर बसला जिव्यांची आणि मेल्ल्यांची मनसुबी करून तो येतलो सत मानता पवित्र कातडी पवित्र सदै भक्तांचे कंचे भक्ताने जीवन आमेन. आमच्या बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येव तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. नमान मरिये कृपेन भरले सुमित सुव्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. नमान मरिये कृपेन भरले सुमित सुव्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भाग्यवंती मरिये देवाची नमान मरिये कृपेन भरले सुमित सुव्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भाग्यवंती मरिये देवाची महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या मुखारोच्या पहिले एक टेस्टमनी आणि आम्ही ऐकूया आणि त्या सम्याक आम्ही अर्गां देऊया. प्रेज द लॉर्ड. हांव क्रिस्टल कारवार थावन हो ग्रूप मॉर्निंग मन्ना सुरू जावन 3 वर्सां जालीं पूण हांव जॉईन जावन 4 म्हयने जाले. म्हाका असो अनुभव जाला की देव आमचे सवेक खरोच आसा आनी आमी देवाक उलो मारल्या वेळार देव आमकां सांडिना. जितले पावटी हांवें म्हज्या भुरग्यां खातीर वा आनी कोणा खातीर मागूंक सांगलें त्या वेळार ब्रदरान आमचे खातीर मागण्या वेळार मागला आनी आमकां तें फावो जाला.
स्पेशली म्हज्या भुरग्या खातीर. ब्रदरान एक फावटी म्हाका सांगलें, आमी कश्ट आयिल्ल्या वेळार आमी देवाक उलो मारता, नाजाल्यार आमी देवाक विसरता. हें उतर हांव सदांच म्हज्या मतींत हाडटां. मस्त फावटी आमी कामान बिजी उरता, आमकां मागणें आयकूंक वेळ उरना. पूण ब्रदर लॅन्सी आमचे खातीर ह्या ग्रुपांत आसच्या हर एकल्या खातीर नांव घेवन सदांच मागता. जे दोग वा तेग म्हजे नांवें मागतात, थंय हांव तांचे मदगांत हाजर आसां म्हूण ह्या मागण्यांत दाखोवन दिता. देव बरें करूं तुमकां ब्रदर हो मॉर्निंग मन्ना ग्रुपा खातीर. देवाचें उतर तुमी परगडती आसात आनी आमकां देवाचें उतर सदांच दिवनच आसात. देव तुमकां आनी तुमच्या कुटुंबाक आनी ह्या ग्रुपांत आसच्या हर एकल्याचेर धाराळ मापान आशिर्वाद घालो म्हूण हांव मागतां. हालेलुया, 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 हालेलुया. अर्कान जेसु, ग्लाब जेसु, महिमा जेसु, स्तुति जेसु, पदवी जेसु, आराधन जेसु. हालेलुया, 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 हालेलुया. आमचे थंय ताची वर्ती कृत्या, वर्ती काकूल दाखोवसो देव आमचो वो वर्तो. त्या देवाक जाव महिमा, स्तुती. हालेलुया, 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 हालेलुया. घट्ट तळा स्तुती करया. हालेलुया, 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 हालेलुया. यशियाला la bara di bara shira la bara bara di bara कोणाक बासांच्या देणे आसा बासांच्या देण्याने स्तुती करया घट्ट त्याला स्तुती करया त्या देवाक महिमा जावं त्या देवाक स्तुती जावं त्या सुम्याक आराधन जावं आमच्या मध्ये जियेता आमच्या मध्ये वस्ती करता आमच्या मध्ये चलता आमच्या मध्ये ताचे निवासन करता त्या देवाक जावं महिमा स्तुती हालेलुया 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 यार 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 माईक अनम्यूट कर स्तुती करया घट्ट त्याला स्तुती करया घट्ट त्याला स्तुती करया घट्ट त्याला स्तुती करया स्तुती करता करता देव त्याच्या देण्याने भरता माग्या विशेष बासाच्या देण्याने वरच्यापासून विशेष माग्या कोण ताने येऊन देव दिता ताने येऊन मागतल्याक देव दिता येऊन मागतल्याक देव दिता कोण ताने येऊन माग्या Hallelujah, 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 पवित्र आमल रगत या मागण्यासोबत देव सुम्या जेजो तुझ्या अमल रगत कवर कर सुम्या जेजो या मागण्यासोबत पितरचे हर एक इमोशन्स हर एक आवाज हर एक तरहचे किती नेगेटिव्ह फिलिंग्स हर एक सोम्या जेजोच्या अमल रक्त रितल कर नेगेटिव्ह स्पिरिट हर एक तरहचे नेगेटिव्ह स्पिरिट सोम्या जेजो हर एक तरहचे पवित्र औरल्या हर एक खोट्यात में देवा सोम्या जेजो हर एक तरहचे खोट्यात में जेजो तुझ्या अमल रक्तन बंद जो सामळा असून पडदे तुझं पवित्रत्मा आगस देवोने बळवंत देवोने हालेलुया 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 रिया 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 रुदी हालेलुया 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 घट्ट तरह स्तुति करिया कंटिन्यू स्तुति करिया कंटिन्यू स्तुति करिया हालेलुया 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 जेजू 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 पद्युदुका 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 जेजू पद्युदुका जेजू हालेलुया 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 रिया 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 स्तुति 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 हालेलुया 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 Hallelujah, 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 stuti, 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 shira la bara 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 bara, hallelujah, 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 hallelujah,
Hallelujah, hallelujah, hallelujah, hallelujah, hallelujah, hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. स्तुति करें, स्तुति करें, स्तुति करें, स्तुति जाओ ते सुमिया स्तुति जाओ. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. स्तुति स्तुति स्तुति. Hallelujah, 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 hallelujah. पायांच्या एका बोटांत दुःखसा जेजू आपण नसा. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, thank you, thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Jesus, Psalm 34:15. सर्वेश्वराचे डोळे नीतिवंतांचे रसा, ताचे कान तांची बोब ऐकता. सर्वेश्वराचे डोळे नीतिवंतांचे रसा, ताचे कान तांची बोब ऐकतात. ताचे कान तांची बोब ऐकतात. ताचे कान, जेजूचे कान, आमच्या सोम्याचे कान आमची बोब ऐकता. आम्ही स्तुती करताना आमच्या स्तुतेत कसलो टोन असा, दुःखाचो टोन असा की, संतोषाचो टोन असा की, बेजारायचो टोन असा की, कसलो राग आमच्या स्तुतेत असा. सोम्याच्या कानाक पडता, सोम्याच्या कानाक ऐकता ते. आम्ही रडोन असाव गी, आम्ही सुखांत असाव. आम्ही केवळ ओंठाने स्तुती करता गी, काळजांत स्तुती करता. त्याच्या कानाक क्लिअरली कळटा, त्याच्या कानाक क्लिअरली कळटा. जेन्ना इस्रायल परचेर इजिप्तांत त्या देवाक उलो मारलो, बोब मारली, त्या सोम्याक ऐकले. त्याचे कान आपल्या भुरग्यांचे मागणी ऐकूंक, आपल्या भुरग्यांचो ताळो ऐकूंक सदांच उक्तो आसा. कशे एका आवयचे कान आपले ल्हानशे बाळ न्हिदले खंयच्याय कुडांत असल्यार ते उठल्या तक्षण आवाज ऐकल्या तक्षण, आवाज केल्या तक्षण कोणय ऐकना जावंक पुरो, त्या आवयक ऐकता. आमचो सोमी तशेंच कोणय ऐकना जावंक पुरो, पण त्या सोम्याक ऐकता. तुझे रुदान, तुझी खंत राती बसून रडले, राती बेजार न्हिदले, राती निराशपणा न्हिदले, ते सोम्याच्या दोळ्या मुखार आसा. सोम्याच्या दोळ्या मुखार आसा. आज तो सोमी आमचे मध्ये आसा. आज तुझी बोब ऐकता तो. आज या सणवाराच्या दिसा तुझे जीवित ताका संपूर्ण तरान समर्पण दे. कोणाक एका व्यक्तीक गोमट्याच्या फाटल्यान दूख आसली, आता देवून गेल्ल्या पुरे जाल्या.
उणे जाल्यार दूख दी. जेजूक समर्पण दे. जेजूक समर्पण दे. जेजूक समर्पण दे. तो तुझी भोग ऐकता. ऐकता. सुजानाची भोग ताणे ऐकली. हन्नाचे मागणे ताणे ऐकले. आज तो देव मुझे आणि तुझे मागणे ऐकून या मॉर्निंग मन्नाच्या मागण्याच्या मतीन, या सकाळच्या मान्नाच्या या मागण्याच्या मतीन असा कोणा एका व्यक्ती तळहाताचेर दूख असा. तळहाताचेर दूख असा. एका सायडीन पडापड जेजू तुका पडनासा, स्पर्श करनासा. जावंक पुरो थंय पडोन जावंक पुरो थंय रगत केंडेला जावंक पुरो. जेजू तुका स्पर्श करनासा. या थंय कितें तोपल्लें त्यातला दुखता. शिरला बरा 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 बरा. जेजू तुका पडता. चेक करून पळय आता. आतांच चेक करून पळय. आता ती दूख ना. कोणाक दोंपरा गांठी दूख जेजू आपण आसा. देव ताच्या भुरग्यांक ऐकता. देव ताच्या भुरग्यांचे रडणे पळयता. ह्या सनोराच्या दिसा ताच्या हजरपणान ताणे आमकां पळयला. आता मिळून येऊत प्रेम करतना मागया. भूमकाळ बाप्पा, आमचे मागणे तू ऐकताय. आमचे हृदय तू ऐकताय. आमची बोब तुझ्या कानार पडता. आमची बोब तुझ्या कानार पडता. साम 33:18 जी सर्वेस्पराक भियेतात, जी ताच्या विश्वासी मोगाचेर फाती येवन आसात, तांचेर ताची दीस ठेवलेली आसा. वै सम्या, तुवें आमचेर तुजी नदर ठेवलेली आसा. ती तिशिनेशीन गुवाना. ती तुझ्या भुरग्यांचेरच आसा. आमी पोड्यानातल्या पर्यंत सांबाळू. आमी तुका उलो मारतना तक्षण हात देव. सम्या, आज या सनवाराच्या दिसा यो तुझो मोग अनुभव करूंक आमकां शिकय. या सनवाराच्या दिसा तुझ्या अभ्यासावांनी भर, तुझ्या आशीर्वादांनी भर आमचे जिवीत. आशीर्वादांनी भर. जे आमच्या जिवितांत जे कितें तुझे आशीर्वाद स्वीकार करूंक वडे आसा ते काढोडे. आज परत मागता. सम्या, मुझे काळीज बदली. एझेकिएल 36:26 म्हजे भितर आसले फातराचे काळीज काड. एक मासाचे काळीज म्हाका दी. मासाचे काळीज रचून दे. आणि आज तुझ्या आशीर्वादान म्हजे जिवीत उक्ते जावं दे. जेजूच्या पवित्र आणि बळवून नावान मागता बाबा. आमेन, आमेन, आमेन. सगळे सांगत म्हणून येवतो 3 पटी उसाया. Deuteronomy 28:3-4 आशीर्वादी जातलोय तू शहरात. आशीर्वादी जातलोय तू गावात. आशीर्वादी जातले तुझे पुढचे फळ. तुझ्या शेतातले पीक, गरवा पसराची वासा, तुझ्या हिडाची बकरा पिला. Deuteronomy 28:3-4 आशीर्वादी जातलोय तू शहरात. आशीर्वादी जातलोय तू गावात. आशीर्वादी जातले तुझे पुढचे फळ.
तुझ्या शेतांतले पीक, सर्वपसराची सर्व वस्त्रा, वस्त्रांची तुझ्या वस्त्रा, हिनाची तुझ्या बकऱ्या हिंडाची पिला. बकऱ्या पिला. Deuteronomy Deuteronomy 28:2. 23:2. आशीर्वादी आशीर्वादी जातलो जातलो इतू ईश्वर, शहरात, आशीर्वादी आशीर्वादी जातले जातलो इतू इथून गावात, गावात, आशीर्वादी आशीर्वादी जातलो जातले तुझ्या तुझे कुडीचे फळ, फळ, तुझ्या तुझ्या शेतांतले शेतातले पीक, पीक, तुझ्या गर्भापसराची वस्त्रांची वस्त्रा, वस्त्रा, हिंडांची हिनाची बकऱ्या पिला. बकऱ्या पिला. नमान मरिये कृपेन भरले, सुमे तुझे सुवासा, स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू. भगिनी देवाचे कोणाक पोटाच्या सकळील्या भागांत कोणाक समस्या असा, जेजू तुका पडता, जेजू तुका स्पर्श करता, थंयसर ते समस्या असा पोटाच्या सकळील्या भागांत, थंयसर दूख असा, जेजू तुका पडता. दुसऱ्या खणात मागया भौमगळ बापा, या दुसऱ्या खणात आमच्या कुटुंब तुझ्या हातात समर्पिता. आज आमच्या कुटुंबाचेर तुझी काकूळ दाखय, तुझ्या पवित्र ब्यान भर. आज आमच्या गवाक, आज आमच्या बायलेक, आज आमच्या भुरग्यांक, आज आमच्या शेजाऱ्यांक तांची मोन काळीस तू बदली. आज तांकां तुझ्या पवित्र ब्यान चलय. आज तांकां तुझ्या मोगान भर. आमचे कुटुंब समाधानाचे, शांतीचे, आज आमचे कुटुंब मोगाचे आणि मागण्याचे स्पेशल कर. जेजूच्या नावान आज मागता बाप्पा, आमच्या कुटुंबात जे कितें तुझ्या कुशे बैले आसा ते सगळे जेजूच्या पवित्र नावान मुळात सुमेत उमटून काढ. जेजूच्या नावान मागता. आमेन, आमेन, आमेन. एझेकिएल 36:27. म्हजो आत्मा तुमच्या भितर घालतलो, तुमी म्हज्या कायद्या प्रमाणे सर्वश करतलो आणि म्हज्या आज्ञा तुमी पाळीशीत करतलो. उलयता तो सर्वेस्पर. एझेकिएल 36:37. म्हजो आत्मा तुमच्या भितर घालतलो, तुमी म्हज्या कायद्या प्रमाणे सर्वश करतलो आणि म्हज्या आज्ञा तुमी पाळीशीत करतलो. उलयता तो सर्वेस्पर. एझेकिएल 36:27. म्हजो आत्मा तुमच्या भितर घालतलो, तुमी म्हज्या कायद्या प्रमाणे सर्वश करतलो आणि म्हज्या आज्ञा तुम्ही पाळीशी करतलो. उलयता सर्वेस्पर. नमान मरिये कृपेन भरले, स्वामी तुझ्या सगळ्या आसा, स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भौ मगळा बापा, या कणान तुझ्या हातान भेटून दिता बापा. आमच्या हर एका पिढेस्ता, आमच्या हर एका पिढेस्ता भेटून दिता बापा. बाप्पा आपण बाप्पा गुण कर बाप्पा. हर एका पिढेस्ता विंगड पिढ्यान कष्ट नसतात, कॅन्सर पिढ्यान कष्ट नसतात. सिल्विया म्हणले बहीण बापा, सुमार 1 वर्ष झाले कॅन्सर पिढा लास्ट स्टेज. डॉक्टर म्हणाला कॅन्सर सगळे स्प्रेड झाला, कुडींत बोलना, उठोंक जायना बापा. ल्हानशी प्राय बापा, त्या भुरग्यांची काकूळ कर बापा, काकूळ कर बापा. बापा आम्ही एक मनाची जाऊन मागून आसा बापा. बापा त्या भुरग्याक तू आपड बापा, काकूळ कर बापा. तुझ्या हातान भेटून दिता बापा. एका बहिणीक त्याच्या दोळ्याच्या वयर लंप झाला बापा. मस्त डिस्टर्बन्स जाता, एक थर जाता बापा. आपड बापा त्या भुरग्याक. ते सगळे लंप खरगोन असली बापा, तुझ्या पुता जेजूच्या अमोलक रक्ताच्या बळान खरगोन असली. त्या लंपाक त्या कुडचेर आसोंक अधिकार ना बापा, कित्याक ती कूड तुझी, तुझी कूड, तुझे मंदिर बापा. तुझ्या पुता जेजूच्या नावान ते लंप ताचे तान निकलो नसोंदी, इयर्स जाऊन दी जेजूच्या नावान मागता बापा. कितली ना स्पॉन्डिलायटिस पिड्यान कष्ट नसतात, पाठीच्या कण्यान दुख आसा, नी पेन, पीसीओडी समस्ये, आर्थरायटिस, दोळ्याचे समस्ये, गॅस्ट्रेस्टिस, पॅनक्रियास इश्यूज बापा. विंगड पिड्यान कष्ट नसतात बापा. हार्टाचे समस्या असतात बापा, हातान भेटून दिता. कितल्या जणांचे हार्ट वीक आसा म्हणा बापा. बाबा तुझ्या हातान भेटून दिता. कितली भुरगी मानसिक पिड्यान कष्ट नसतात बापा, तुझ्या हातान भेटून दिता बापा. कितल्या जणांचे घाई गुण जातात ना बापा. स्पर्श कर बापा, गुण कर बापा. जेजूच्या नावान, जेजूच्या नावान गुण कर बापा. कितले जण टीबी, ब्लड प्रेशर, बीपी,
ह्या पिढीन कष्ट नसत बाप्पा आपण बाप्पा कितल्याची आज सर्जरी आसा ICU आसात व्हेंटिलेटर आसात सिरियस आसात बाप्पा कितल्या जणांक मेडिसिन काम करतात ना तांकां आपण बाप्पा ह्या कितले जाण पिढी आसता मागून आसात बाप्पा तांकां तूं स्पर्श कर जेजूच्या पवित्र आनी बडवून नांवान मागता बाप्पा संवसारभर आज कितले जाण पिढी आसता आज या घडये आमच्या मागण्याची गरज आसा आपण बाप्पा ह्या कितले जाणांचे विंगड समस्या आसात पिड्याचे तांकां हर एकल्या आज कितले जाण ह्या कंटिन्यू पिड्या वखद घेवन आसात तांचे वखद तूं आपण बाप्पा विजडम 16:12 कित्याक कसलोच आलो पलो वा लेप तांकां बरी करूं शकूंक ना बगर सगळे बरे करता त्या तुझ्या शब्दान जीव दिता त्या शब्दान बाप्पा गोड कर जेजूच्या नांवान मागता आमेन साम 6:4 परतून ये सर्वेस्परा म्हजो जीव निवास तुझ्या मोगाक लागून म्हाका वाटाय साम 6:4 परतून ये सर्वेस्परा म्हजो जीव निवास तुझ्या मोगाक लागून म्हाका वाटाय साम 6:4 परतून ये सर्वेस्परा म्हजो जीव निवास तुझ्या मोगाक लागून म्हाका वाटाय नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे सवय आसा स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव तुज्या कुशीचें फळ जेजू भगवती मरिया देवाची बाप्पा या कणात आमच्या भुरग्यांक तुझ्या आतां समर्पित बाप्पा आज बाप्पा आमच्या भुरग्यांक तुझ्या पवित्र आत्म्यान भर सैतानान आमच्या भुरग्यांचे आत्मे सोरिनासे तुझ्या पुत्र जेजूच्या अमूल्य रक्तान तांकां खबर कर तांकां इतल्या तुझ्या कृपेन भर बाप्पा कसल्याय सैतानान तांच्या जिवितान गेल्ल्या पासान तांणी सांपडनाशें तांकां राख तुझ्या उतरांची सकत तांच्या जिवितांत देवून येवं दी तुझ्या उतरांची पदवी तांच्या जिवितांत देवून येवं दी बाप्पा जेजूच्या पवित्र नांवान मागता बाप्पा आज कितली भुरगीं अचकत आसात पिडेस्त आसात बाप्पा त्या भुरग्यांक तूं आपड बाप्पा मागता बाप्पा कितली भुरगीं कन्फ्युजन आसात वाट कळटत ना डिप्रेशन आसात बाप्पा तांकां तूं आपटू बाप्पा आपड बाप्पा मागता बाप्पा कितले युवा जाणां काजर जावना कन्फ्युजन आसात कितले जाणांक काजर जावंक नाका म्हणटा आसात डिसिशन घेवंक जायना कितले जाणांक ट्राय जाली प्रपोजल मेळटत ना बाप्पा तांची तूं काकूळ कर बाप्पा मागता बाप्पा कितले भुरगे शिकपांत आसकत आसात ह्या दिसांनी एग्जामेक तयारी करनासत बाप्पा तांकां तुज्या पवित्र आत्म्यान भर बाप्पा तुजो पवित्र आत्मो तांकां सोलोन व्हरून दी बाप्पा आज आमच्या भुरग्यांक तुजी तान घाल तुज्या मोगान भर तुज्या उतरांत तांकां आकर्शीत कर आज देव आपूण ह्या जग जावंक धर्म भयणी जावंक बाप्पा आज तांकां ओडून हाड बाप्पा जेजूच्या पवित्र आनी बळवून नांवान मागता बाप्पा आमेन आयझाया 54:13 सगळ्या तुझ्या भुरग्यांक सर्वेस्पर शिकयतलो आनी शांतीची भरती तांकां भोगूंक मेळटली आयझाया 54:13 भुरग्यांक सर्वेस्पर शिकयतलो आनी शांतीची भरती तांकां भोगूंक मेळटली आयझाया 54:13 सगळ्या तुझ्या भुरग्यांक सर्वेस्पर शिकयतलो आनी शांतीची भरती तांकां भोगूंक मेळटली नमान मरिये कृपेन भरले सुमी तुजे सगळ्या आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचें फळ जेजू
बघे मरिये देवाचे आता आणि आमच्या मरणाच्या वेळी बाप्पा तुझ्या हातान समर्पित बाप्पा. कितले जणांचे जाग्याचे समस्या असतात बाप्पा, कितले जणांचे कोर्टान केस असा, कितल्याने एम्प्लॉयर सतायते असा, कितले जणां कोण ब्लॅकमेल करते असा, कितले जणांचे कोण पैसे काढून धवला, कितले जण आज पैशाच्या अडचणीत असतात बाप्पा. त्या हर एकल्या समर्पिता बाप्पा. तुझ्या समर्पित कितल्याना काम नसताना कष्ट नसतात बाप्पा. कितले जण आमच्या लागी मागवंक सांगला, ह्या घडी आमच्या मागण्याची गरज असा, तांकां हर एकल्या तुझ्या समर्पित बाप्पा. बाप्पा तुझी काकूळ दाखय विशेष तरान या दीस मागता बाप्पा. आमची सगळी पवित्र सभा बाप्पा, आमच्या पवित्र सभे असले हर एक संदे एक जावच्या पासत, एक जाऊन मागच्या पासत, एक जाऊन वावरच्या पासत, एकच उद्देशान तुझे सुवार्ता परगड करच्या उद्देशान वावरच्या पासत बाप्पा. आज तुझी पवित्र सभा अनॉइंट कर. आमच्या बोबगे पाप सेवा सगळा बिस्पांक काढीन याजके बा धरबणीक सगळ्या लायक आता समर्पिता. आमच्या बोबगे पाप सेवा बरी भलाई करी तुझ्या पवित्रत्वाच्या दैविक जाणवायन तांकां तू सलनवर आमच्या सगळ्या म्हणणाऱ्यांक पवित्रपणाचे देणे फावो कर. पवित्रपणा जे ते अस्कत जावन आसात बाप्पा, तू जणाय ते अस्कत जावन आसात. तांच्या अस्कत कायेंत बाप्पा तुझी कृपा वाळय वाळय बाप्पा. आणि ताच्या मिसावात तावन सुकरातल्या परी ताका राख बाप्पा. बाप्पा सगळे रिट्रीट सेंटर्स सगळ्यो मागण्याचो मत भेटून दिता बाप्पा. आणि चड बळान भर आणि चड बळान भर. आज कितल्यो मागण्याचो मत पडते आसात, बंद जाते आसात. कितल्या मागण्याचो मत सारखे चलोन व्हरूंक लिडर्स नात. आज कितल्यो मागण्याचो मती पवित्र आत्म्याच्या बळान चलनात. आज कितल्या मागण्याचो मती आज जावंक पुरो समस्या आसात बाप्पा. सगळे तुझ्या हातान समर्पिता बाप्पा. कड्डी जावन सगळ्यो मागण्याचो मतीन तुझो पवित्रत्मा वावुरता बाप्पा. बाप्पा त्या तुझ्या पवित्र आत्म्याक स्पंदन करून तांकां कृपा दे बाप्पा. आज मागण्या जमतींनी आसले कन्फ्युजन पयस दे. कितल्यो मागण्या जमतींनी आज लोकूच ना. पहिले कितलो लोक येतालो, आज लोकूच ना बाप्पा. तांकां तुझ्या हातान समर्पिता. कितले जाणा ऑनलाईन जमतीक मात्र लब्धल्यान सांगाताय म्हणून एक फेलोशिप करूंक तांकां आज मोहन आळसाय जाल्या बाप्पा. सगळी आळसाय तांची सुटय आज बाप्पा. सांगाताय म्हणून पवित्र सभेन आज सांगाता मेळोन मागोंक आसा बाप्पा. विशेष रान आज ऑफलाईन मागण्या जमती सोडून दी. ऑफलाईन मागण्या जमतींत सांदे सोडून दीत बाप्पा. थंयसर तुझी महिमा देवून येऊ दी. आज थंयसर तुझे अनुभव लाभून दी त्या तुझ्या भुरग्यांक. विशेष मागता बाप्पा. आज कॅरीस सगळे कॅरीस टीम, कॅरीस इंटरनॅशनल आणि ताचे सगळे पंगड संवसारभर विसरल्यात. मागता विशेष कॅरीस इंटरनॅशनलचे आत्मिक डिरेक्टर आणि सगळे सांदे सगळे कमिटी बाप्पा तुझ्या पवित्रत्म्यान भर. एक बरी मांडावळ मांडून दाखवून दे बाप्पा. आज विशेष सगळं तुझं समर्पण दिन मागता बाप्पा तुझ्या पुता जेजूच्या नावान. आमेन आमेन आमेन. जकारिया 2:9 हाऊस सतलो तसे बोंती एकुजा सभाग उलयता तो सर्वेस्वर आणि त्याच्यामध्ये असतली म्हणजे महिमा. जकारिया 2:9 सतलो तसे बोंती एकुजा सभाग उलयता तो सर्वेस्वर आणि त्याच्यामध्ये असतली म्हणजे महिमा. जकारिया 2:9 हाऊस सतलो तसे बोंती एकुजा सभाग उलयता त्याच्यामध्ये असतली म्हणजे महिमा. नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझे सुवयसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू
घेऊन ते बरी देवाची Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah. ಬಹುಮಗಳ ಬಪ್ಪ ಪೂಜಾ ತನ್ ಬೆಟ್ಟ ಹೊಂದಿಸ ಬಪ್ಪ ನೀಮ ಡಿಸೋಜ 585 ತನ್ಕೊಂಡು ಜಾಯಿನ್ಸ್ ಅಲ್ಲ ಬಪ್ಪ ಗ್ರೆಟ್ಟಾ ಡಿಸೋಜ ಸಮರ್ಪಿತ ಸ್ಟೆಲ್ಲಾ ಪಿಂಟೋ ಸಬೀನಾ ಫೆರ್ನಾಂಡಿಸ್ ಅನಿತಾ ಶಾಂತಿ ಡೆಸ್ಸಾ ಸಮರ್ಪಿತ ಬಪ್ಪ ಲೆನಿ ವೆಗಸ್ ಲವಿಟಾ ಜವಿಟಾ ಲಾರೆನ್ಸಿಯಾ ಫೆರ್ನಾಂಡಿಸ್ ಲಿಲ್ಲಿ Hurtado समर्पित बाप्पा एस्तर गुटे गोडिनो समर्पित बाप्पा बाप्पा आपण बाप्पा स्पर्श कर लीना जेकब समर्पित बाप्पा बाप्पा या बुरग्याच्या हृदय गरज समर्पित ब्रायन आणि अनिता समर्पित बाप्पा आपण बाप्पा इथन आणि जीवेला समर्पित बाप्पा आपण बाप्पा स्पर्श कर बाप्पा समर्पित बाप्पा एक बुरगे कॅन्सर पिढे कोसनसा बाप्पा त्या बुरग्यातून स्पर्श कर बाप्पा हिल्डा हेनरी मार्गरेट रिस्टन मिल्बर्न जॉयस माइकल डेरिल अनिल सविता ग्लोरिया डोमिनिक ग्रेग टाडिसूसा जेनिस जिशेल सिंड्रेला जेम्स जॉयस जूलियट स्टेफानी जेसन स्टीफन लैंसी लैनित अनीता आश्लिन लीना वाज लीना लिडविन वलेरियन सोनल ऑडलिन मरिया फेराओ मेरी डिसूसा नैन्सी लोबो प्रदीप रीना अरुण टेरेसा कश्मीर ट्रैवर Sylvia, Sansia, Aaron, Austin, Veronica Castellino, Ina Sam, Victor, Brenda, Rocky, Rendvik, Papaya Hariya का तुझ्या बुरग्याक आईचे तुझ्या हातात समर्पिता मोरिया मायाच्या बळवंत मध्यस्थीच्या मजतीन आज या हरिय का तुझ्या बुरग्यांच्या आशीर्वाद देवाने येऊन दे हरियक त्यांच्या जीवितात असले अडकळसून पैस जाऊन दे त्यांचे तुझे बेसावा आज त्यांनी अनुभव करून को आज विशेष रान तुझे डोळे त्यांचे आज तू ठेवलेले असतात तू त्यांची बोब ऐकत आहे त्यांच्या काळच्या भितर तावन असली त्यांची बोगणा तुका समजतात बापा तू तुझे उत्तर म्हणता साम 139:4 आज तुझे उत्तर म्हणता एक उत्तर तुझ्या वंटार आजच्या पहिलेच आज ते तू जण आहे आज तुझे वंटाचेर एक उत्तर आजच्या पहिलेच तू ते जण आहे बापा या भुरग्याच्या वंटाचेर ते उत्तर येवच्या पहिलेच दितलो देव तू जावन आसाय तितलो मोगाळ बाप तितलो मोगाळ सगळींचो बाप्पा येतो बापा या भुरग्यांचे सगळ्या गरजा पाव जेजूच्या नावान मागता आमेन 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 सांगा त्या मिळून म्हणूया मेमोरारी उदास दवर ये बोधळी अंकार मरी तुझ्या आश्रयाक दवरलो तुझो आधार मागलो तुझे मध्यस्थे सदलो कोणी मला सांगितलं म्हणून हे पातेने दैकान घेऊन तुझ्याकडे येतात औंकारीचे तुझ्याकडे येतात आणि कधीच तुझ्या मुखार रावता ती सगळ्या देवपुताची माई जी मागणी तिरस्कार करी नका पण तुझे काकोळ ती तुझे मागणी आहे आणि हाव मागते मका दी आमेन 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 नमान मरिये कृपेन भरले सुमित जी समयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन प्रेज द लॉर्ड येस आणि कितल्या जणांना तुमका टेस्टमनी देऊन कसा आज कोणी टेस्टमनी दिले आज त्यांच्या पासून माग्या आणि येदो मनशातून कोणी टेस्टमनी दिल्या त्यांच्या पासून ते माग्या कित्याक देवाच्या नावान जेजूच्या नावान त्यांनी ते टेस्टमनी दिल्या आज त्यांच्या मुखांतर सड आणि सड बाच्या जाऊन दे आणि की बळवंतरान देव तांकां यूज करून दे तशेंच तुमकां कोणाक आणि की टेस्टमनी दिवंक बाकी आसा टेस्टमनी दंडिया 9900332411 या नंबराचेर तुमचे टेस्टमनी दंडिया तुमचे पिटिशन दंडिया कोण युट्यूबाचेर आमचे मागणी ऐकून आसात आज आमचे युट्यूबचे चॅनल सबस्क्राईब करून दिला सबस्क्राईब करा आणि हेरां सांगता तुम्ही शेअर करा तसेच आता या मागण्या उपरांत आणि 15 मिनिटांनी खालतेपणावर ब्रदर फ्रान्सिस लोबोसची शिकवण आसा तुम्ही ऐका आणि त्या लिंक आम्ही ग्रुपान घालतला तुम्ही हेरांक तुम्ही धडा कोणाक तुमकां आमचे डेलीचे लिंक झूमाचे लिंक जाय
ह्या युट्यूबाचे लिंक जाय तुम्ही आमकां मेसेज धाडा त्या नंबराक आमी तुमकां आमच्या ग्रुपान ऍड करता. देव तुमकां हर एक लायन दीस आशिर्वादांनी बेसावांनी आनी कृपेन बरो दी. गॉड ब्लेस यू. God bless you.